जय सेवालाल, राम राम सेन। म सभावट राजू नायक, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तेलंगाना राष्ट्र अध्यक्ष छु। तमन सेन एक रिक्वेस्ट छ, एक अपील भी छ। दयचेसी आज आपण सभावट विजयाबाई श्रीनिवास नायक आपण महबूबनगर एमपी स्थानमेती पोटी कररी छ। विजयाबाई घणा आचा आदमी, गुणगणवंत वाळो, आचो समस्या पोराटो करे आदमी छ, घणा आचा आदमी छ। तेलंगाना राष्ट्रमा आज कतराई को वर्ष वेला कर दे, भावेटी किदे, तो कतराई 90 संवत्सर वोट घालते आपण सेन, पण कोई आपणेन न्याय किदे कोनी। आज श्रीनू नायक सीट आई होतो, श्रीनिवास नायक टिकट दिने होतो, सेती ज्यादा मेजॉरिटी तेलंगाना राष्ट्रमा आती ओन। श्रीनिवास नायक भी आचो उद्यमकारुडु, आचो पट्टुदल व्यक्ति, धैर्यशाली, गोप्प व्यक्ति। आज डिपार्टमेंट यार रेदे, लोकल यार रेदे, ओत कत्ती एरिया, महबूबनगर एरियामा कत्ती काई कष्ट चालू होतो, गोरगरीबेन काई कष्ट होतो, धासन जाण म छूं केन धासन जाण हुबरे आदमी आपण श्रीनू नायक। आपण श्रीनू नायक, आचो सभावट श्रीनू नायक, आचो गोप्प व्यक्ति छ, आचो आलोचना, आचो सेन सायम करेवाळो आदमी। आज कोरक्यार लढाई मारतानी, कोरक्यार सेवन कतराई को इब्बंदुल घाले, राजकीय नायक इब्बंदुल घाले, डिपार्टमेंट वाळे इब्बंदुल घाले, ऐना म छूं केदाणी, म छूं तमेन केदाणी, आज आयच, ओन, आज तेलंगाना राष्ट्रमा एमपी स्थानमेन पोटी करे अवकाशम आयच। ई अवकाशमेन इंडिपेंडेंट गा आयच, इंडिपेंडेंट गा कररोच धैर्यम करतानी। पण आज तम से म केरो छूं कि पिसान मत वको, सिंधी दारून मत वको, सिंधी दारू पियो, पिसा लो, पण आपण लोईन वोट घालो, आपण लोई पाणीन आपण वोट घाला, आपण आदमी छ। कष्टम येतो, नष्टम येतो, काई येतो, घरेमा जाते आपण वाते करे सारू, और घरा बेसन वाते करे सारू, कोरक्यार घरेमा जातो वाते करे देनी, एम कळोचो लंबोडा करन कच, और आपण श्रीनून जता विजयाबाई जिताय केले, सवार आपण धैर्यमु आचो बल्ला कष्ट रच, आचो बाई छ, आचो नाम छ, आचो से छ, से अनुकूलंगा छ, तम से वोट घालो तो, वो तो 100% जीतरो छ, नूटिकि 100 पाळु जीतो छ, गोर भाई से वोट घालो तो, कोरक्यार भी वोट घालच, से घालरे तो अभिमानम छ। वोट घाली आपण गोर भाई मात्रम सेवेन एक वेताणी पिसा लेलो, सेर कर लेलो, पण एरकन मात्रम वोट घालो, पिसा लेताणी सीन आपण लोईन आपण बचाडना, आपण नाबेन आपण बचाडना, आपण आदमीन आपण बचाडना, आपण आदमी ओन आज कतरा गुर्तु आयच, वो कतरा गुर्तुन वोट घालताणी अत्यधिक मेजॉरिटी तोटी, अत्यधिक मेजॉरिटी तोटी ओन जिताणु कियाणी सभावट विजयाबाईन अत्यधिक मेजॉरिटी तोटी जिताणु कियाणी तम सेन ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तरफना सभावट राजू नायक रिक्वेस्ट कररो छूं कि, अपील भी कररो छूं कि एक आचो आदमीन, एक निजायती आदमीन, एक पार्लियामेंट ले आतो, सवार आपणेन, आपण कुटुंबालेन, सेन, तांडे तांडेन सेन आचो वच केतो वो, तम सेन उद्योगना अपील कररो छूं कि आपण विजयाबाईन parliament MP, parliament Mahabubnagar एमपी गा जिताणु कियाणी, तम सेन नानक्या मोटेन काकी काका दादी दादा नानी नाना फूफी फूफावन सेन म रिक्वेस्ट करो छूं कि वोन अत्यधिक मेजॉरिटी जिताणु कियाणी म तम सेन रिक्वेस्ट करो छूं।